गुड मॉर्निंग संगवारी हो, जय जोहार। तो आज हरे संगवारी हो 11 तारीख, 11 मई, और आज हरे हमन के एनिवर्सरी। तो सोनू ला हैप्पी एनिवर्सरी सोनू। और सोनू अभी संगवारी हो टमाटर ले बर गे हे नानी गाँव मम्मी ला लेके, और अभी बजत हे 8 संगवारी हो सुबह के। तो मैं ना आप मन ला सीधा नहा वहा के मिलहूँ संगवारी हो, और ना 11 बजे तक ना किट्टू मन भी आ जी संगवारी हो, मतलब मोर बड़े दी मन। तो चलो संगवारी हो, आप मन बने रहो व्लॉग में, ठीक है। और आज के व्लॉग लंबा हो सकत हे संगवारी हो थोड़ा से, ठीक है। एनिवर्सरी वाला सेलिब्रेट करबो तो, या फिर मीडियम ही रही, काबर कि किट्टू आथे ना संगवारी हो, तो कुछ कुछ व्लॉग बनाहूँ बोलथे वो, तो वो ना क्लिप क्लिप बना ले रहिथे व्लॉग के, तो डालहूँ मैं, हाँ। तो चलो आप मन बने रहो संगवारी हो व्लॉग में, ठीक है। तो संगवारी हो, एदे सुबह सुबह के नींबू पानी, एदे सोनू मन पी जी, चल जी, धर जी, तो धर। हाँ, रुक जा, रुक जा, एती आता रहे, एनिवर्सरी के वे मोला। एती आन, एती आन बाबू, एती आन। संगवारी हो, मैं सारा महुआ दारू पिलात हूँ सोनू ला। महुआ दारू है? हाँ। चल, हैप्पी एनिवर्सरी का ना मोला। अरे, हैप्पी एनिवर्सरी, अरे, चीयर्स करा। चीयर्स, हैप्पी एनिवर्सरी सोनू। महुआ दारू। नींबू पानी संगवारी हो। अभी किट्टू आथे ना, हाय राम, मस्त लागत हे यार, बहुत पीना। ओदे पता है, गटक ले। तो संगवारी हो, एदे मैं जस्ट अभी नहाए हूँ और वेट करत हन किट्टू मन के। और अभी 10:30 होत हे, खाना बनाबो। सोनू मन भटगांव जही सामान लाए बर कुछ कुछ और। और एकदम धूप आत हे। तो संगवारी हो, चलो आप मन बने रहो व्लॉग में भी, खाना वाना बनाबो। अब बड़े बड़े के छिपकली संगवारी हो गार्डन में, एकदम बड़े बड़े, गार्डन की वजह से आगे हवे। और गर्मी भी बहुत ज़्यादा है संगवारी हो। अभी किट्टू मन आत होही, मैं मिलवाहूँ किट्टू आ पाही त। और आज हमन के संगवारी पहला एनिवर्सरी हरे, हमन ला विश कर दू संगवारी हो जरूर से कमेंट में। संगवारी हो, अभी ना किचन में का का काम होए हे बतात हूँ मैं आप मन ला, दिखात हूँ एती। एती संगवारी हो, दाल, बड़ा के लिए दाल पिसा गे हेवे एती, मस्त खुशबू आत हे यार। और पूड़ी भी बनही तभी आटा, ये इमली चटनी है और ये हरे संगवारी हो मिर्ची चटनी। और का काम होए हे, और फिलहाल तो अभी कुछ काम नहीं होए संगवारी हो। जस्ट अब एदे मम्मी मन टमाटर लेके आइस अभी चेज भाजी, और करबो संगवारी हो काम, अभी थोड़ा सा बस बचे हे, खाना बनाना है और का बोलथे, और कुछ कुछ काम है संगवारी हो। तो चलो आप मन बने रहो व्लॉग में। संगवारी हो, कुछ कुछ मसाला चाहिए रहिस हे ना, मंगवात हूँ, अभी जात हे मोर भाई ह लाए बर। हमीच मन तो पाए हन, पापा आटा सानत हे। सबके सब लग गे अपन अपन काम में। एदे काबर नहीं रहा, एदे मोर भाई संगवारी हो हे। अउ कभू अपन शकल नहीं दिखाए ना वीडियो में। न पूड़ी बनिस हे अभी, और एती बड़ा बनत हे एदे। एमे होई ना इनको? अच्छा, चल मैं आटा ला बेलत हूँ। एदे यहाँ पे संगवारी हो मैं बेलत हूँ। चलो आप मन बने रहो व्लॉग में। मम्मी कहीं पे गए होही थी, पापा भी तो नहीं दिखत हे। तो संगवारी हो एदे आगे सुंदरू मोर। चलो एनिवर्सरी विश कर दो हम लोग को। तो संगवारी हो, घर से नहा के नहीं आ रहे थे, इहे नहाए संगवारी हो, अभी नहाए। हाँ बेटा, अभी तो नहाए हो आप। चलो ना, एनिवर्सरी विश तो करो। और ऐसे मैं सोचे कि मैं बाल धोऊं। एनिवर्सरी विश तो करो, चलो। तो आज मोर मासी के एनिवर्सरी है, सबो झन मन मोर मासी ला हैप्पी एनिवर्सरी लिखू अउ सपोर्ट करो। सपोर्ट करो। कब? कल। संगवारी, अभी हम आम खाते हैं। चूसे वाला। नाक ह कइसे काला दिखत हे बेटू? करकर। मोर ह? ये दिखत हे। तो संगवारी हो, चलो बने रहो अपन व्लॉग में। तो संगवारी हो, अभी मैं आ गे हूँ और आज मासी मन के एनिवर्सरी है। तो संगवारी, मैं आप मन ला कुछ दिखात हूँ। आ तो मामा, आना। अरे, संगवारी हो, मैं आप मन ला कुछ दिखात हूँ, हाँ। तो हमारे व्लॉग में बने रहियो। संगवारी हो, मैं आप मन ला कुछ दिखात ना। ये देखा संगवारी हो, नान प्लेट, एक करण मासी है ना, कोरबा से लाहे ये सब ला। दे संगवारी हो, चटवा भी हे। जब चटवा बड़ा हो गे संगवारी हो, बाकी आप मन ले कैसे लागी, हमन कमेंट में बताओ। संगवारी हो, हम फोटो खींचे रहे, मैं आप मन ले फोटो सेव कर दे, ठीक है संगवारी हो। आप मन कहाँ कहाँ रहिथव, ये मन ला बता दे, तभी तो मन ला पता चलही कि कहाँ कहाँ से मोर वीडियो ला देखत हो। तो संगवारी हो, अभी बहुत धूप है, मैं आप मन ला दिखात हूँ। तो संगवारी हो, अभी धूप कतका देखो संगवारी, पूरा धूप है अभी। अउ हमन अभी स्कूटी में आए हन संगवारी हो। ए दे, ए वाला स्कूटी पीछे वाला, ते चाबी उसमें लगे है संगवारी, दिखत है। अउ संगवारी हो, ये देखा कतका सुंदर दिखत हे। अउ संगवारी हो, काकर काकर मई में बर्थडे आथे, हमन कमेंट में बताओ। मोर तो 28 मई के आथे। ए दे संगवारी, 28 मई के आथे मोर बर्थडे। अउ काकर काकर मई में बर्थडे आथे, ओ मन बताओ, ठीक है। संगवारी हो, मोर नाना, नानी। अउ संगवारी हो, अभी हमन ना कुछ कुछ डेकोरेशन करत हन, मैं आप मन ला बतात हूँ, हाँ। त ए दे संगवारी हो, फूल ला ला हे, फूल ला तोड़ना है संगवारी हो, जेमा मैं भी शामिल हूँ। देख संगवारी हो, कतका कस फ्लावर हे। अउ ए दे संगवारी हो, ऐसे बनाए हन, मैं मतलब दूर से दिखात हूँ। ए दे संगवारी हो, मस्त बनाए हन, लड़की टाइप। अभी फूल तोड़बो संगवारी हो। ए दे संगवारी, मंदार फूल। गुड़मोहर है बेटा। गुड़मोहर, सॉरी, सॉरी। फूल गे हे, फूलोत हन पीला। अउ आप मन ला फाइनल डेकोरेशन करे के बाद मिलबो। ओती बाहर में चलत हे डेकोरेशन हमन के। ये दे हवय, ए दे फिर लाइट कट गे। संगवारी हो, पानी भी गिरत हे, असने होथे मौसम ह। बटन ऑन एती। हाँ, अरे वाह, एक नंबर यार, उसने सेट कर दो प्लीज। ओ माढ़ी कैसे, मोर समझ में नहीं आते। पंखा नहीं चालू करन। फेंकल खोल दे, नेचुरल हवा आत रही। तो संगवारी हो, यहाँ पे हो गए हमन के डेकोरेशन कंप्लीट और मस्त लाइट वाइट भी लगान संगवारी हो। और यहाँ पे बच गए टेबल ला सजाए बर, तो टेबल ला भी सजाबो अच्छा से। ओकर बाद हमन एनिवर्सरी मनाबो संगवारी हो। तो एनिवर्सरी वाला व्लॉग देखे बर मस्त चैनल में बने रहू संगवारी हो। चैनल ला सब्सक्राइब कर लो, मस्त स्पेशल व्लॉग आने वाला है संगवारी हो। सोनू मोला सरप्राइज गिफ्ट करे हे, तो ये वाला व्लॉग में इतना ही संगवारी हो।